तब फाइनली दोस्तों खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के दूसरका ट्रेलर रउरा लोग के बीच में आ गल बाटे और इ ट्रेलर कैसन बा एकरे बारे में बात करे वाला बानी ए वीडियो में। तब वीडियो में लास्ट तक बना रहलो। तो आज सुबह सुबह खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के दूसरका ट्रेलर रउरा लोग के बीच में रिलीज भइल बाटे और इ ट्रेलर लगभग 1.5 मिनट के बा। तेरे देश को खत्म करने के लिए मुझे किसी हथियार की जरूरत नहीं है। और बात कर जाओ जे खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के दूसरका ट्रेलर कैसन बता दी भाई लोग की जौन ट्रेलर आइल बाटे एकदम डायलॉग और एक्शन से भरपूर बाटे। खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के दूसरका ट्रेलर श्री राम भी युद्ध नहीं चाहते थे। जब भगवान राम को धनुष उठाना पड़ा तो हम तो उनके वंशज हैं। दूसरका ट्रेलर में गाना तो एको नहीं के दिखावल गइल और इ ट्रेलर एक्शन एवं डायलॉग से एकदम भरपूर बाटे और इ फिल्म एकदम देशभक्ति होखे वाला बा। ठीक है, जौन की एकदम नया तरीका से ट्रेलर के दिखावल गइल बा। जैसे हर हर गंगे के ट्रेलर आइल गाना एकहू ना एकदम ट्रेलर में जौन भी रहे उ दिखावल गइल वैसा ही सेम संघर्ष 2 के भी दूसरका ट्रेलर आइल बा। बाकी हम बता दी भाई लोग की एहू ट्रेलर में कोनो कमी नहीं है। ट्रेलर एकदम जबरदस्त एवं ब्लास्ट बाटे। ये बड़ी अच्छी बात कही आप। और ये ट्रेलर में हमारा सबसे अच्छा लागत है खेसारी लाल यादव के डायलॉग और जौन विलन के आवाज बाटे नु उ। जब भी कोई सरफेरा बहती गंगा में कान लगा के सुनेगा तो एक ही आवाज आएगी। बाकी हम बता दी भाई लोग की खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के दूसरका ट्रेलर आगल बाटे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से। और अभी तक रउरा लोग ट्रेलर नहीं खींचा देख ले तो एक बार जाके वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल पर देखी जा।